प्यार के धागा से बनल बा ई रिश्ता के डोरी, जी में सबसे आगे बढ़ी आज हमारी भौजी। खेल खेले उपहार जीते मौज मस्ती के बारी, उतर गई मैदान में हम तक करके सब तैयारी। शुभ गृह लक्ष्मी, शुभ गृह लक्ष्मी, शुभ गृह लक्ष्मी, शुभ गृह लक्ष्मी। नमस्कार दोस्तों, एक्टिव विल शुभ गृह लक्ष्मी के ताजा तरीन एपिसोड में रवोलो इनके हम बहुत बहुत स्वागत कर रहा बानी। हम है प्रोग्राम के होस्ट और दोस्त प्रियेश। दोस्तों, एक्टिव विल जेब बा नींबू की शक्ति और हजारों फूलों के खुशबू। दोस्तों, हम आइल बानी पटना साहिब गुरुद्वारा। पटना साहिब गुरुद्वारा के तख्त श्री हरमंदिर साहिब गुरुद्वारा भी कहल जाला और सिख समुदाय के 10वें गुरु श्री गुरु गोविंद सिंह जी के जन्म स्थली भी है। भारत के 5 प्रमुख तख्तों में से एक तख्त बा, सबसे महत्वपूर्ण तख्त बा श्री पटना साहिब तख्त। हर साल गुरु गोविंद सिंह जी के जन्मोत्सव पर लाखों श्रद्धालुओं के देश विदेश से यहाँ जमघट लागेला और बड़ा ही हर्ष उल्लास के साथ उनका जन्मोत्सव यहाँ मनावल जाला। दोस्तों, ऊ आगल बाड़ी, ऊ मिल गई बाड़ी, ऊ जिनकर जरूरत पूरे फैमिली के होखेला, ऊ जिनकर कंधों पर पूरे परिवार के जिम्मेदारी टिकल होखेला, ऊ जिनकर साथ होखे तो जिंदगी ऐसा रफ्तार पकड़ेला जैसे कोई बुलेट ट्रेन हो, और ऊ के गैर मौजूदगी हो तो वो बुलेट ट्रेन खस्ता हाल पैसेंजर नजर आवेला। अपन पूरा परिवार के ख्याल रखल, सब केहू के सुख दुख में साथ देवल, अपन खुद के खूबसूरती, टैलेंट, ये 3-4 गुण अगर इंसान के अंदर आ जाए तो ओकरा अंदर एक स्वाभाविक तौर पे गरूर आ जाला, घमंड आ जाला। लेकिन ऊ अपन ई टैलेंट के कभी प्राउड फील ना करेली। ऊ एकरा ऊपर वाला का देन समझेली, ऊपर वाला का आशीर्वाद समझेली। रउआ ठीक समझ रहल बानी, ई उहे ऊ है जिनकर बारे में रउआ सोच रहल बानी। इहे ऊ है जिनकर मेल हमरा लगे आयल रहे। आई मिलाओ तानी आज के ऊ से, अपन गृह लक्ष्मी से, आज के मेहमान से। आई आभा जी, नमस्कार। नमस्कार। कैसन बानी रउआ? बहुत बढ़िया। मेल रउए कैले रहनी कि भैया से करवैले रहनी? ना, मेल तो हम ना कैनी है, हमार ननद कैले रही। ननद कैले रहली, तब प्रोग्राम रउआ देखे नी? हमरा के देखले बानी? हाँ। कैसन लागे नी? बहुत अच्छा। बढ़िया नीमन लागे नी हम? आ प्रोग्राम कैसन लागेला? बहुत बढ़िया। अब प्रोग्राम में का नीमन लागेला? प्रोग्राम में गेम खेलल सबसे बढ़िया लागेला। हाँ, अब पैसा जीतल सबसे बढ़िया लागेला। बहुत अच्छा। तो आज हम रउआ साथे प्रोग्राम में बानी, एपिसोड में पूरा एपिसोड भर रउआ हमारे से बातचीत करें, गेम खेलें और 5000 रुपये के जो शगुन राशि हम लेके आवेनी वो भी रउआ मिली और साथ ही एक गिफ्ट हैम्पर भी मिली। एक्टिव विल शुभ गृह लक्ष्मी में तब रउआ तो पते बा कि पूरा पब्लिक के भी पता बा कि जब हम प्रोग्राम लेके आवे नहीं कोनो गृह लक्ष्मी के लगे तो पूरा परिवार से भी मिले नहीं। तो का राउर पूरा परिवार छुट्टी में गइल बा? ना, सब कोई घर ही में बा। घरे में बालू तो का ओकरा से भेंट कराएं कि छिपा के रखें? ना ना, भेंट होई? सबसे मिलवाएं। आई दोस्तों, मिलल जाओ आभा जी के पूरा परिवार से। नमस्कार, हम अरुण कुमार सिंह अपन पत्नी आभा सिंह के शुभकामना देता नहीं ये प्रोग्राम खातिर। नमस्कार, हमार नाम कमलदेव सिंह है। हम चाहता नहीं कि हमार पतोहू आज जीते। नमस्कार, मेरा नाम रुक्मिणी देवी है। मैं अपना तरफ से बहू को बहुत बहुत आशीर्वाद तो दोस्तों, ई हा पूरा परिवार जिनका इंट्रोडक्शन अभी रउआ लोगन देखनी है और सभी लोगन के हमारा नमस्कार बा। माँ जी गोड़ लागत नहीं रउआ, बाबूजी राउर भी गोड़ लागत नहीं। कैसन बानी रउआ लोगन? और पतों के साथ में हमने के एक्टिव विल शुभ गृह लक्ष्मी खेले आइल बानी सन। पूरा घर में रोशनी लगा देले बानी सन, लाइट जला देले बानी सन। पड़ोसी लोग खुश बानी रउआ? पड़ोसी लोग आके पूछ रहा रउआ लोग दिवाली काहे मना रहे? पूछ रहा लोग, 2 आदमी के खेत नहीं है कि ना भाई यार शूटिंग हो रहा बा, तब लोग गए। रउआ भी नमस्कार बा। राउर का नाम है? वंदना जी। यही आभा जी के ननद है रउआ और का करेनी? रेड क्रॉस में काम करीला। का काम रउआ सौंपल गइल बा? आपदा केंद्र चलेला रेड क्रॉस में। तो वंदना जी, डिजास्टर मैनेजमेंट करके रउआ लोगन के सेवा कर रहल बानी, तो समझ ली कि माता रानी की बहुत विशेष कृपा हो गेला कि मतलब इतना खूबसूरत काम में ई बाड़ी की लोग के सेवा कर रहल बाड़ी, पुण्य कमा रहल बाड़ी। पुण्य भी कमानी और वेतन भी रउआ मिल रहा बा। दोनों चीज मिल रहा है। बहुत सही में भैया, बहुत बेजोड़ काम है। कितना मुश्किल से सिलेक्टेड लोग भगवान चूज कर रहे हैं कि भैया आपने जाना है और आपने लोगों की सेवा करनी है। करुणा जी, रउआ आभा जी के फ्रेंड हैं, रउआ पड़ोस में रहनी, राउर छत और इनकर छत सटल बा,
और वो छत लांग के आवे नहीं घर से निकल के सीढ़ी से आवे नहीं रहुआ। अच्छा ऐसा दोस्त बड़ी छत से लांग के आवे वाला दोस्त नहीं, ठीक बा। और रहुआ कंचन जी बानी, कंचन जी आभा जी के फ्रेंड हैं। जी हाँ। कंचन जी ये बताइए कि रहुआ भी पड़ोस में ही रहा तो क्या? जी हाँ, आभा जी के पड़ोस में ही रहा था मैं। पड़ोस में रहता है राव छत भी सटल बगा ना सटल पर नहीं के तनी दूर थोड़ी पर दूर में। और अरुण जी हम बहुत बहुत आभारी बानी राव कि रहुआ भाभी के सपोर्ट कैनी और इस प्रोग्राम में पार्टिसिपेट करेला प्रोत्साहित कैनी। और आज रिजल्ट देखी कि रहुआ लोग टेलीविजन के माध्यम से हिंदुस्तान ना बल्कि हिंदुस्तान के बाहर तमाम देशों में पूरा दुनिया देखल जा रहा बानी। और एक बार बहुत बहुत आभारी बानी हम। का हाथ बहुत गर्म बा और फीवर बा हुआ? तबीयत ठीक बा? एकदम ठीक बा। इतना गर्म काहे बनी? गर्मी बा हुआ में। अच्छा माँ जी ये बताई हमरा कि जब अरुण जी बहू के और बहू के घर में लेके आयल रहनी तो रउआ एकरा कुछ उपहार देले रहनी, कुछ गिफ्ट देले रहनी, का देले रहनी? कौन चीज के? लोहा के? सोना के चेन देले रहनी रउआ? अच्छा सोना के चेन मिलल रहे भाई। देखी तो एगो सोना के बॉक्स हम लेके आयल बनी। सोना के बॉक्स बा लेकिन सोना के बॉक्स के अंदर 5,000 रुपया के शगुन राशि रखल बा। और इस शगुन राशि हम राव लोगन के सामने ये हम भाभी जी के दे दें और गेम की शुरुआत करें। भाभी जी रहुआ स्वीकार करें। शगुन राशि इनकरा हम दे दिले बानी बाबूजी, लेकिन इनकरा के ये अलग अलग गेम खेल के सुरक्षित करेगा भाई ना कि इनकरा मिल गई और ये लेके चल दिली। ऐसा बात नहीं खे, बता देता नहीं कंचन जी। गेम खेले के बा और गेम में रउआ जीते के भी बा और जीते के जिम्मेवारी रउआ लोगन के बा। रउआ लोगन के ऐसा हेल्प करे के बा, ऐसा मदद करे के बा, ऐसा मोरल सपोर्ट देवे के बा कि भाभी हमारी गेम जीत जास और 5,000 रुपये के शगुन राशि सुरक्षित कर लेस। और साथ ही साथ माँ जी एगो और बात बता दी हम कि गेम के प्रोग्राम के अंत में भाभी जी एगो बड़ा ही खूबसूरत तोहफा भी जीतियन, जो हम गेम के आखिरी में बताएं वंदना जी, ठीक ना? तो अब हमने के पहला राउंड खेले जाओ, थोड़ा सीरियस बात हो जाओ क्योंकि राउंड बहुत टफ बा, बहुत मुश्किल राउंड बा। राउंड जन बा ओमे इनकरा घर घर में भागे के बा, दौड़े के बा और 1,000 रुपये के शगुन राशि इनकरा जीते के बा। राउंड बा ढूंढा था जानी। ढूंढा था जानी खेलेला अब हम तैयार बानी अपन पूरे टीम के साथ में। आभा जी के परिवार बा, आभा जी के टीम बा। 10 आइटम हम बताएं जे रउआ ढूंढ के लाए के बा अपन घर में ही से। जब हमने टीम लेके घुसने से ना तो 10 आइटम और घर में इन्हें उन्हें कर दिल बानी सन। हाँ ये काम हमने कर दिल बानी सन और रउआ के वो 10 आइटम के ढूंढ के लाए के बा। हालांकि वो सब चीज जन बा वो रउआ इस्तेमाल करेनी घर में हमेशा और वो सब चीज घर के इन्हें उन्हें कहीं आसपास में रखल बा, कोई बहुत ज़्यादा दूर नहीं रहे। यानी कि राउर घर से ले गए दोसर के घर में रखल बानी सन, ऐसा बात नहीं है। अपन घर में ढूंढे के बाद 2 मिनट के टाइम रहुआ देवल जाइए और 10 आइटम जब ढूंढ के लाए के बाद आभा जी के 10 आइटम का बा हम बता दी। सबसे पहले रवल ध्यान से सुनी, 10 आइटम रवल को याद रखे के बाद ताकि इनका अगर दिमाग से उतर जाओ तो रवल हेल्प करके बता सके। 10 आइटम बा लकड़ी के हाथी, लकड़ी के हाथी ठीक बा, पीले रंग के फूलों का गमला, अनार के आर्टिफिशियल गमला, लाफिंग बुद्धा, विष्णु भगवान के स्टैचू, जेब्रा के स्टैचू, शेर के सॉफ्ट टॉय बा, एगो ऑरेंज वाइट कलर के टॉय बा, कुत्ते का एक सॉफ्ट टॉय बा और एक डिटर्जेंट पाउडर। 10 आइटम आभा जी के 2 मिनट के अंदर ढूंढ के लाए के बा, ठीक बा। अब एक से पहले कि रउआ आइटम सब भूल जाई, भागी और लेके आई और सवाई शुरू हो गई। अब रउआ लोगन के ताली बजाए के बाद और इनका याद दिलाए के बाद 10 आइटम क्या का बा। जल्दी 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 और बताइए आपको क्या लगता है वंदना जी सारी आइटम्स लेके आ जाएंगी? इनको याद रहेगा? नहीं याद रहेगा तो आप याद दिलाएंगे। बाबूजी कोई आइटम बताएं अपन पसंद के, कौन सा आइटम मंगवाए मेरे वो 10 में से? जेबरा वो बहुत पसंद बा, जेबरा पसंद बा। आर्टिफिशियल अनार भी आ गई बा। भैया रोवा कौन अपन पसंद की चीज़ मंगाए? ऑर्डर करिए। आ गई और पसंद की चीज़ आ गई बा। माँ जी रोवा बताइए, माँ जी रोवा बताएं रूम में बक्सा पे कुछ आइटम बताएं जो छूट रहा बा हमरा से। कंचन जी करुणा जी रोवा बताएं। फूल वाला हाँ हाथी कौन सा आइटम बताइए ना। लाफिंग बुद्धा छूट गई बा, लाफिंग बुद्धा मंगाई। समय 1 मिनट बीते वाला बा, समय 1 मिनट बीत रहा बा और समय 1 मिनट बीत गई बा। फूल के गमला बक्सा पे बताई करुणा जी, कंचन जी बताई ना कौन सी छूट रहा बा। 7 गो आइटम अभी आइल बा। फूलों के गमला रुआ बहुत बड़ा, कहाँ से लाई बानी?
बहुत बड़ा आइटम रवा रखले बड़ी बड़ा नौ खूबसूरत आइटम हो बा गया 9 आइटम चलो हो गया हो गया 10 भी आइटम और समय यार हो गया अभी कंफ्यूजन बने रवा कंफ्यूज बनी रवा समय से पहले शायद से पहले कंफर्म बा 1 मिनट 24 सेकंड रवा लागल बा 1 मिनट 24 सेकंड हालांकि ताली ये लोग बजा ले बा लेकिन 10 आइटम हमार लिस्ट से टैली हो रहा बा कि ना ई जानल बेहद जरूरी बा एक जगह हम गए रहनी वहाँ 10 आइटम हम बोलनी और 10 आइटम दोसर चीज उठा के ले ली जो हम बोलने ही ना तो फिर जब लिस्ट मिले तो बोली रोवा का लेके आइल बानी तो बोले रोवा तो बोले 10 आइटम ले हम 10 ले आ देले तो वो ना चली लिस्ट से टैली करे के चाहिए और वो लिस्ट से टैली एक ब्रेक के बाद हुई एक ब्रेक ले रहा बानी ब्रेक से वापस आएम और बताएम कि 1000 रुपए के शगुन राशि आभा जी जीतले बाड़ी कि चूक गई बाड़ी छोटा सा ब्रेक वापस आएम कहीं मत जाए शुभ दिन लक्ष्मी